प्रणाम मरर बाबा। खुश रहो। मरर बाबा। हाँ। 12 बरस पोपी नगरी में बीतले चल, कहियो कोई भागिन के दरवाजा पर नहीं एलो। आय कौन गलती अभागिन से भेले मरर बाबा? गलती तो कुछ न भेले दुल्हीन। अच्छा ये कहू, यहाँ के स्वामी जे रहे ओकरा कते दिन भेले के वन जेनाइ? मरर बाबा। हाँ। स्वामी के बोन किनली जाए ने 12 बरस में 10 दिन कमी। सुनलो की कहलकै? देखलो ना, माने सौस पुतो पुतो सौस। मतलब क्या गो क्या गो भेले? 4 गो भेले। एके बेलना के लारल छी। सौस पुतो पुतो सौस एके बेलना के ने एके लड़ना के घाटल छिए। ओ भेले एके लड़ना के घाटल। हाँ। मरर बाबा। सुना ना, ई कोन स्कूल से पढ़ के एलै? एकर my बाप कोन कहाँ स्कूल में पढ़लकै? केहन जोर सिखलकै कि अपना आर के जोड़े छियै तऽ 12 बरस पूरे छै, एकरा 10 रोज कम। मतलब ई सौस पुतो के 12 बरस न पूरे छै। आइ काल्हि दूधो वाला सब की करलक, जब दूध दुहै छै ने, हाँ। आधा दूध आधा पानि, वएह तऽ नहीं करे वाला छै मिक्सिंग। अच्छा ये कहू, यहाँ के स्वामी के 12 बरस न पुरले? मरर बाबा। हाँ। आय बड़ा जोर जबरदस्ती कर रहे छिए और पोपी नगरी के बाबू भैया माँ बहन सबके द्वार पर बैसेने छी। बैठे ने तो वहाँ के ने पूछे छियै। ई तऽ कनिए टा छै, जैसे जखनी भोज करबै देखियो पूरा पहाड़पुर के एको गो महिला नहि छूटतै, एको गो लड़की नहि छूटतै, एको गो बुढ़वा नहि छूटतै, सबके भोज देबै। कनिए टा छै, सब आबै वाला छै भोज खेले। मरर बाबा। हाँ। से की बात छियै कि जोर जबरदस्ती करै छियै? जोर जबरदस्ती पहले यहाँ कहू कि यहाँ के स्वामी के 12 बरस पुरले कि नहीं पुरले? ठीक छै मरर बाबा, पूरी गेलै 12 बरस। मान गेलो? मान गेलै। मान गेलै। तोरे शक मानै छौ, हमरा शक नहि मानतै, तू ही कह। अच्छा ये कहू दुल्हीन, जब यहाँ के स्वामी के 12 बरस बीत गए तो यहाँ के कोनो खबरो यार एलै कि? नहीं मरर बाबा। कोनो खबर नहीं एलै यार? कहै छै ओहो, यहाँ के स्वामी के कोनो खबर नहीं आबै छै? नहीं, कोई खबर नहीं। नहीं मरर बाबा। आहा, केना खबर एतै? यहाँ के जे छै स्वामी लागै नहीं है कि हमरा यहाँ के स्वामी दुनिया में जिंदा छै। एहे दुल्हीन। हाँ मरर बाबा। गौर करबे कनिटा, ऐ दुनिया संसार में ओकरे खबर आबै छै, ओकरे संदेश आबै छै। जे दुनिया संसार में, जे दुनिया संसार में जिंदा रहैए। हाँ। बुझै छियै ने? हाँ मरर बाबा। जो यहाँ के स्वामी दुनिया संसार में जिंदा रहतियै, एह एक न एक दिन कोनो खबर कोनो संदेश जरूर तोरा भेजतिया। पिंटू। हाँ मरर बाबा। आंख स्वामी जो जिंदा रहती है, एक न एक दिन कहियो न कहियो भूलल भटकर अपने के संदेश भेजती है। कोनो खबर नहीं छे, कोनो संदेश नहीं ले, साफ साफ छे दुल्हीन, यहाँ के स्वामी ये दुनिया संसार में नहीं छे। से की बात छे मरर बाबा? एहे देखे छियै ने कते सर समाज बाबू भैया माँ बहन सब आयल छै। हाँ। सबके कहना भेलै कि बड़की माय के जे बेटा रहे, बुढ़िया के जे बेटा रहे, कतऽ गेलै? 12 बरस भए गेलै, ओकर दाह संस्कार होना चाही, क्रियाक्रम होना चाही। बुझै छियै ने? नहीं मरर बाबा। एहे पोपीपुर के के कहनाय भेलै कि यहाँ के स्वामी के नाम से सात बान के उख बनेबै। एहन सात बान के ऊख बना के यहाँ के जे शीत के सिंदूरिया, शीत के सिंदूर धुला के, हाथ के लाही चूड़ी फोड़ा के, ई जे साड़ी पहनने छियै एकरा खोलबा के सफेद वस्त्र पहना के यहाँ के हाथ से यहाँ के स्वामी के अग्निदान करेबै। कुछ बुझलिए कि नहीं बुझलिए? आय माँ आर रजी आय बिसारा लसो गा पाय आगे माँ मायो आगे पीसा सो हो गई ए गया ता दिला हलका। उ रोने धोने से कुछ ना हाथ, वो साफे दिमाग से निकाल दियो। एक पापी सानगर में एक माँ यहाँ के स्वामी चिंता में चल पड़ गए। जे है करे से भाग ले, कतनो रोदन करबे तू घूरे वाला चीज न छे। आइयो आगे तेना आमे दे पैके तेरे स्वामी के मुंह में गया आज दिया। मर गए तो आग तो दिया पड़ो। तेरे देव तेरे करम तेरे माँ आएंगे। आगे माँ मायो आगे पीसा लसो हो गई हे गया ता ता दिल हलक। धारज मानू कुछ नहीं थे, धारज मानू जे है करे से भाग ले आओ। हे गे पापी सानगर में हे गे माइयो की भेलै दुल्ही, क्या कानै छहो? की भेलै हे? हे दुल्ही, ए हे, की भेलै? क्या कानै छै दुल्ही? ए दुल्ही, ए हे। माय के। हाँ। केना दुनिया में बचबै गे? की भेलै हे? तू हमरा कह ने दुल्ही, क्या कानै छो? ए हे, तू हमरा कह ने, तोरा की भेलौ? ए हे। पोपी नगरी के बाबू भैया दुआर पर आबि के बैठल छौ। की कहल का तोरा? तू हमरा कहा नहीं। पोपी नगरी के बाबू भैया, माँ बहन सब कहलकै की कहल का, बोलो ने। कि जो सलाह से नहीं मानबो आ तोरा स्वामी के 12 वर्ष बीत गेलो, तोरा स्वामी के नाम हाँ, बोलो ने, की कहल का तोरा? उसके कुछ पुत्र बना के ले लिए। दुल्ही। अग्नि दान करैबा, आए जोर जबरदस्ती पोपी नगरी के माँ नहीं देबै आग दे रही। तू क्या ना करे छो को दुल्ही? बाबू भैया सब। तू चुपन है, तोरा कहै छ दुल्ही। रंगीन साड़ी उतार देतै है। तू चुपन है, तोरा कहै छ ने। सफेद वस्त्र पहिरा देतै, हाथ के लाही चूड़ी फोड़ देतै। नहीं देबै फोड़े ले, तू स्थिर रह बेटी। सीत के सिंदूर धोइ देतै। केना के बचबै गे? ए हे दुल्ही, तू नहीं मानबो की? माय गे। चुप है, हे तू नहीं कान हो। ए गे, यहाँ बनै गे धै राजबा। गे मैयो रहतौ गे ए हे। नगरी में गे। ए हे, तू क्या ना करे छो दुल्ही? ए ए हे। तू चुप रह बेटी। सासु मारा पोपी न मानै हे। ए हे, नहीं कान हो, तोरा कहै छ ने। ए गे केना के धै राजबा? ए हे। ए गे केना के धै राजबा? तू नहीं कान हो। हम पूछै छियै मरर जी से कि मरर जी तू की कह देलहो हमरा पुतोह के? ठीक छै माँ जी। तू नहीं कान हो। मरर जी आप हैं रुक्मणी के नाना जी गौरगमा रहने वाले, शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। और आइए आप हैं गुप्त दान के लिए शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से शानदार 51 रुपए से गुप्त दान भेजे। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। हाँ बोल। और आइए आप हैं प्रदीप राम, शानदार बड़े श्रद्धा से 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के बार होंगे, शेर में सेवा देंगे मां सरस्वती। हाँ बोल, की बात छे? मरर जी। हाँ। हे हो मरर जी। की भेलो गे? बोल ले की। तू की कह देलहो हमरा पुतोह के जे हमर पुतोह एते काने छै मरर जी? तोहर पुतो तो वही अजवार छे, तोरा पुतो के में तू ए गे, तोरा पुतो के एतने टा त कहलियो। की कहलो बेटा? कहीं न की। की कहलो? कहलिए हे दुल्हीन, आब यहाँ के पति बड़ बढ़िया रहे, कतऽ गेल सुनै छी गे? हाँ बोलो ने। कहलिए कोनो खबर भेजै छै? कहलिए ओ कहलको नहीं भेजै छै। कहलिए केना भेजतै, दुनिया में नहीं छै। हे हो बाप हो, एतने टा में बड़की में उठा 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 देह पटकै छै। मरर जी। हाँ। के तोरा ये पोपीपुर नंदग्राम के मरर बना देलको मरर जी? क्या मरर तो ही बने लिया? मरर जी। एगे। काम के मरर भए गेल हो, लेकिन बेटा ज्ञान नहीं छौ। एगे। ज्ञान नहीं छौ, हमरा मरर केना लोग चुनलको? ए गाम के बड़का वा परमेश्वरी बाबू शाह जी मरर बनलकै। बोले बाबू। एक बात कहै छियै बेटा। हाँ बोल ने। अगर तू केकरो कह देबहो कि तोहर घर वाला मर गेला, बोलो तोरा ओई औरत के की हाल हेतै बेटा? ए हो बाप हो, ए हो बाप, एगे कोई मर जेतै तो ओकरा नहीं कहबै मर गेलै, त कहबै जिंदा छै। ए बाप बेटा भाई के मरर मान ली जाय, गाम जे भी न उजाड़ के राख देबही। हे गे सुन, हे गे, ये तो हम दोनों बाप बेटा मरर छिए। ए समाज का पूछ तो तोहर बेटा कतऽ गेलो? एक बात कहै छियै मरर जी। ए गे। हाँ। ए युग में तो हम बाप बेटा छियो, आवे वाला युग में दादा या पोता बनते मरर। हे रे। हाँ। तोरा के गाम के मरर छी ने? छिए न तो। तोरा के जे जे करही सब चीज सही हेतै। तो सही नहीं हेतै तो मरर लोग चुनलकै किया? एने सुन ले मरर जी। आगे। जब तू तोरू उम्रदार छो मरर जी। हाँ। ए हो तो हरे जे घर में मरार जी, बेटिया हो तू तहुआ हो भाई ता। उ सबके घर में छै बेटी पुतोह, केकरा घर में नहीं छै? मरर जी हो बेटिया हो तू पुता हुआ। हे बेटा तोरो मरलौ के माता, ई कानली माता पासा के मरलौ। बेटा मरलौ के कानली जे अब भाषा गई। ए हाँ। मरर जी। हाँ। तू हमरा कल हो मरर जी, लेकिन हमरा पुतोह के तू क्या कह देलहो? क्या तोरा कहबो तो तोहर पुतोह नहीं सुने छौ? तोहर बेटा मरलो, एकर स्वामी मरलो। एक बात कहै छियै मरर जी। हाँ। तू हमरा कल हो रहा, हम पुतोह के अपन बना लेतियै। की करना रे हम जानते, तू हमरा पुतोह के क्या? अच्छा सुन, ओकरा कह देलियो तो आब ओकरा की हेतै बोल तू। मरर जी तू कहलो हमर पुतोह बीमार भए गेल।